बतिया या होकरा के पूजावन के कहानी है ना कि अरे चलो सन घसे के तना गुलाई का बताओ हम उतना दूर कहाँ जाई घास घरे ओते को बाधार बउए केहू लौकतो नहीं के घामो तो वैसे ही उगल बउए हाँ ये घसे गढ़ काली मन करता ये गढ़ जो गमछिया है जब हद तक गढ़ लेते कहनी ओकनी के ना रानी ना मांगत होनी होला ऐसा एकनी के तो एकदम अपन काम रहेला तो हमरा के लिया के आ जली सन हमरा के बेरी कहली सन कि ना आई त ना आई काम आ दादा या नाना या बाबू आवे लागत हो औ खाला ना आली ना का कहले ओकर नंगो नहीं खे ओकर बाबू के याद आवत उ तो औरी छिनार हियो अपन काम खातिर आ कह द ना कि लइका आवत सन कहीं के बैठल बा सन त चल जली ओने मुंह बार मरवावे खातिर हमारा बिरी हमारा संगे आवे में ओकरा के जाने का लागल 138 सावित्री बनेली बुझाल अभी नहीं जाई के जाने कहां कब है हेनिए नु घारा बाबू हेनिए से यो के गाव त नहीं के मतलब हंसिया तो गढ़िए ले रखत हाली हाली होइए कुल कहले मन नहीं के करत अकेले मोबाइल रही तो बतियाती के करो से जने से अपना बतियाती ना नहीं तो पूजा वाला से बतियाती रानी के बतियावले छिनार के हम छोड़ा देती हम ओकरा के फंसा लेती कहता ना बढ़िया से ओकरा से सुंदरो बानी ओकरा से बढ़िया से रहब करी ना पढ़ाऊ में ओकरा से तेजे बानी ओकरा तो पढ़ाऊ ना आवेला क के ख कहेले तो ख के क कहेले हम अपन कितना बढ़िया से अपन पढ़ी ना या एथी करी ना हाँ तो पढ़म ना हमार बाबू 2-3 गो ट्यूशन धरैले बावन खर्चा करेलन तो पढ़ी के लेकिन पढ़ावे लन लेकिन ये काम गलत करालन कि घोसिया के हमरा के भेज देवेला आ जाए दो उहो करेलन तो उहो कतना करब लेकिन ये बउआ के फोना रही तो हम बतियाई अरे कौन है रे आई घासिया रखावल बनू रे हैं का आई घासिया रखावल बते गोड़ तड़े तोरा नहीं के बुझात कि घास रखावल बा रखावल हो हां तब का तोरा लौकत नहीं खे के रखले बा तू अरे ई चाचा वाला हम खेतवा रखावल बनी पूरा अरी आई तेरा चाचा के होवे तो चाचा तार बोलते नहीं खन तू का होइल हो बोलते नहीं खन अब तो चाचा जी बना के बोली हम रखावल बनी हम न बोलब रे तू का एक तेरे बोलबा अपन जाके बोलो हमार बोलबा ई चाचा वाला बोलबा तोर मन ठीक नहीं के का हम कहत नहीं तब ते बात मानते नहीं कि सही हंसुआ से घास दे घास ले भ भइल बड़ा ढेर हम आतना मेहनत से कटनी आ ध क के निकाल ले हंसुआ बस घसिया छुआ बता ते बोलबे ढेर हम कहते ना अब तो रखावल बटे एते गोड़त तो तनिको बुझाते नहीं खे हैं का करी का करी घास काहे खातिर बा गोड़ा नहीं खातिर ना अब तहरा में गोल बनी का मार दे माथा पर फिर कहती है मार दे चलो ओनी हाथ रखो चाचा के घासिया खातिर मोह बउगे धाना में लसारा तो मोह नहीं के अरे हमार हो हमारा चाचा के हम खेती कइले बन त हमार चाचा पूछलन हम कहते न कि गड़ जन एजिले चल हट एजिले हटाओ जोन गड़ ले चाचा माना करियल तो हम मान जाई न जोन हटाओ गड़ ले जोन गड़ ले हटाओ एजिले हटाओ जल्दी हटाओ न त हम कहते नु लागम मारे एजी हम बुझ चल हट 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 यार पहले हट जल्दी हट का हट का हो फिर कहते नहीं लागम मारे नहीं खारिया के घसी के मोह बउगे चल हटाओ हटाओ ओनिया रहो नहीं तो धागा आंखें निकाले मुड़ियो काट दे हम मरबो करबे बेरे ते बुझ अरे नती हमर को मछिया दे घसिया दे नहीं रखावल बात ते कहता कि नती के बेटा या गुलाब डाय आओ तारा के घामा में मर के घास निकल ली हां पानी में से कटले पानी नती हमरा के घसिया लेके भाग गुल हमार एकरा के तो हम बताई में हमर घसिया देबे कि ना रे मरबो करब तोरा के बुझ ले देख अब बहुत क देले बाबे हमरा के हम तोरा ए बेर मार के गोड़ हाथ तुर दे हम नहीं तो काट दे हम मर उड़िया जी ते इतना बतियावा तड़े तो जन तड़े नु आई घसिया उठा के देखते तोरा के दूलो पड़ देता नहीं कि ना आबा धोक काट के हम जल्दी अभी वो हमर घसिया ले ले बाड़े आ एथी करतवे लागम मारे अब बुझा गेलू का रे तोर बाबू कैसे दादी जाई तारा बाबू के तारा बाबू के ना तारा दादा के हो हैं हमारा दादा के ना रही तो रोकले रहती तारा के हां तार बाबू का हो मैंने कहता नहीं ऊ तारा बाबू बोलते करला ना बोले वाला हवे चिन्हत घास दे आदमी हम कहते नहीं कि मारे लगबो बनिए मरिया जेबाई बेरे देख लियो अदे हंसुए दे पड़े तो हंसुए दे
का का हंसुआ दी फिर ते गड़ हंसुआ ले ले बड़े हंसुआ लेबे नती कहि न तो गला कहि के हमर घास सब छीट देला हमर बटोरा बटोरा के जइबे ते लेके न त लागा मारे अब ही बुझा गेल न के तारा के कोई बचाइबो ना करी कह दे हम तोरा बाबू के अलग ना तारा बाबू के हो ये चाचा से अब झगड़ा बगे ना बोले ला ना ये ना हजू जू जू ते अपन बाबू ले कहत रे बोली ना ना करी ना हाना त हम नु हैं के त बाबू के होवे खेता जब बोलली सही ना त घास काहे खातिर रखइबे हमर घास के बटोर के दे ने हम कहत नहीं मारे लगब जो न त अब के मरबे तो देख लियो हम कम ना नहीं का त ना झगड़ा ही नहीं हम हमर देबे कि ना हमर देगो जू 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 अपन बाबू ले जो अपन बाबू ले कहत रे जगलू घास से हम बाबू से कहबे करम कि नतिया छेड़त रहला हमरा के कहता कि फोटो खिंचावा उ त नंबर दे का करत रहे कहबे करम देख लियो ना हमर घास बटोर के दे हमर दे सुन हमर घास बटोर के दे घास छीन लेला हमरा के अरे हम तोरा के का कोई नहीं कि कहबे हम कुछ कोई नहीं तोरा करे ते कहत रे नहीं से कम दे लियो ना जाने लगे हमर बाबू कैसन हवन ते जो हम ई बात कहनी तू पूरा गांव डराला लेकिन ई नहीं डरा था ज्यादा ले घसे उठा ले अपन घसे घास बटोर के दे में बान तब हम जाई नहीं तो देख लिए ठोक लगा नहीं लगावती है भाई लगाई ना हम कतना मेहनत से घामा में घास गोड़ले हनी चाचा से बोले ली तो ये ना तब चाचा के घास गोड़ जाता हूं लीजू बाकी अब गड़ी जो बटोर के दे हमरा के हम कुछ कोई नहीं है ले है अपन ले चल और हुनिए गढ़वा देते नहीं भले बाकी घरे कहिए जन के गोड़े हाथ के ना एबरा तो कहबे करो हमर घास छीट देले बाबे हमर घास जितना रहे उतना गड़ के देबे त ना हम ले हम हंसुआ चल गढ़वा देते चल चल ले लो नती का इनके जितना के छिटल उतना गड़े के परल ना उतना घसी तार बा चले रही हम बैठा तनी तू गड़ अपन घरे बाकी कहिए जो हम कुछ कोई नहीं है तोरा के ना ना गड़ हम कोई नहीं रहते कि हम ना कहम हमर भैंसिया खाली ओकर पेटा भर दी त काहे कते कहम तोरे ही ना बुझाला कि रखाव रहला आ उल्टे हमरे के कहत रे तार का रहला तारा चाचा कहत तार ये चाचा बतिया कहला कहले बार हम कहत नहीं हम रखौले बनी आली आली गड़ो हमरे जाए के घरे लेट होता अब देख ले जितना गढ़ले रहले बोले बेसी गढ़ देन तो रहली अब चल बुझा गेलू लेट होता तो चल मैं मेकअप खराब हो गइल हमर घरे पहुंचाओ हम ना ले जाई हमर चिटल तोरा पहुंचा है कुपरी ना तो हम कह दे देखी ते का कहि रे कोनो देखी ते का कहि ले चल ना हमसे ना जाई त ले फिर वो कहा बतिए मान न त का कहियो सरे कहियो सन का भैया सब देखो तनी जा का कहम जा गलती के करबोगे प्रणाम भैया हम प्रकाश प्रेमी आई रसदार भोजपुरी कॉमेडी से हम बोल रहल बनी नमस्ते भैया हम बनी बिंता कुमारी आ देखनी जा कि लड़की के कितना पावर होला गलत सही कितना एथी करेली जा हर घड़ी लड़का के गलती ना रहेला आ हर घड़ी गलती के ना रहेला रहेलन जा लड़का की छेड़छाड़ करेलन जा लेकिन ई देखनी जा कि हमरा के कुछ कहला हो ना तभी भी घास के लेके हम कितना इनका के गाड़ी ओरी देनी है या गलत सही कहनी है कि एग्जाम भी लगा दे हम ऐसे ऐसे ना करे के चाही केहू के तो इहे रोरा सबके देखावल गइल है जितना लड़की वैसन जास्ती लड़की लोग भाई की गलत फायदा उठावे ली अगर लड़का अकेला में बोल देवेलन कौन बढ़िया बात बोली है ना तो उनकरा के कही हसन कि गलतिए बोलला हवन आ चाहे गलतिए कैला हवन अब इनका से जवन वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी शेयर करी कमेंट करी आ जो भी त्रुटि गलती भइल के ओकरा के दिल पे मत ले हम जा एगो हमनी के कॉमेडी वीडियो रहल है और औरा सबसे विनती बगे कि वीडियो के आगे बढ़ाई जा आ तनी दुलार प्यार बनैले रही जा हमनी को नमस्कार प्रणाम।